ये वीडियो शुरू करने से पहले मैं आपको यह बता देना चाहता हूँ, हमारा उद्देश्य आपका मनोरंजन करना है, न कि ठेस पहुँचाना। भैया देखी ना मेहमान आवेला रहनी हो अभी तो ना आइली नु। अच्छा आओ थोड़ी लो चले बैठ बाबू बैठा जा। हाँ बैठा आवते हो लो अब। अच्छा आवते हो खेलो तो कोनो बात नहीं है ना भर फोन आई लो। हां आवता ठीक है भैया। हाँ व्यवस्था हमनी का अच्छे से कइले बानी सो। हाँ एकदम व्यवस्था टंच बहुत सब सही बा। हां कोनो प्रॉब्लम इज्जत ना नो जाई में इज्जत काहे जाई ठीक सब चीज ठीक बा तब आवते हो खेलो। हां ठीक बा तब इज्जत उतरे ना तो उतरे व्यवस्था से ना करो देना इज्जत तोरा लोग हंस देवेला ना ना ठीक बा ठीक। रे बाबू हां होदी आ गइलू चल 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 बुला के चल चल गे आई आई चले लो आई बैठिए बैठी बैठी तब और सब सुनाई जाई सब ठीक बा। आवे में कोनो दिक्कत परेशानी ना नु होई हो ना कोनो दिक्कत परेशानी ना होई एकदम बढ़िया सही है सब। तो बबुआ हां भैया जाना तनी नाश्ता पताई के व्यवस्था अच्छा ठीक है भैया जाते सुनी ना जी। नाश्ता होत रही कहे के बात ये बा कि लड़की के बुला दी जी लड़की के देख लो जा हाँ। ठीक बा। बबुआ तो आई नहीं बड़ा लड़का लड़की के देख ली जी जी और लड़की लड़का के देख ली जी ये लोग के खुशी में हम ये खुशी बाटे बात तो सही बा। का नाश्ता पानी होत रही पहले लड़की के बुलाई देख लो जा ओकरा बाद में विशेष ट्रेन दिन जब बात बात होत जा रही पहले बबिए के बोला के ठीक। जा आई वहाँ पर बढ़ जा हमरा तो लड़की पसंद भी है पसंद लिया हाँ। बबुआ से पूछ ली बाबू हाँ हम चाहता नहीं हाँ कि तनी 10 मिनट हमनी के बतिया ली सन। 10 मिनट बत यही बा। हाँ तनी आपस में बतिया लेती सन हाँ तो ठीक रही। ठीक बा तो बतिया लो एतई बतिबा ना हाँ। हमनी कल के बतिया लेती सन। ठीक बा। ठीक बा तब जाई चलो का करे के बा हाँ अरे कहे के बात बा कि लड़का लड़की के जिंदगी निभाए के बा हाँ। हमनी तो मान ली कि बूढ़ हो गई सब ये लोग खुशी में हम हाँ, खुशी हाँ, में हाँ, तो हाँ, लड़का लड़की को पसंद कर लेवे ठीक और लड़की लड़का का पसंद कर लेवे लेन देन बात बा तो दूर के लौरम चाहे गौरम वो तो फरियाई वो तो फरियाद है ठीक बटे लेन देन जौन बात तो होत रही ऐसे के देखत बढ़ाई बनी आजकल महंगी के जमाना बा लड़का के पढ़ाई में बहुत पैसा लागल बा तो ऐसा करम कि हमहू खुश रही और वो खुश रही ना तो फिर भी होई नु जहरा का मांग बा आज है वो मांग तो बाद में ठीक देखा जाये कहे के बाद बस सबसे पहले कि लड़का लड़की के पसंद कर लेता और लड़की लड़का के पसंद कर लेती ओकरा बाद हमनी के फरिया लिए कि का हम मांगे का रुआ दे चली ठीक बा अभी आप पूछी ना लड़का कितना पढ़ ले बा और लड़का कहाँ ले पढ़े बड़े हैं अरे लड़का तो एमए पास हवे लड़का में पास हो गए भैया तो पैसा ए- लागू ठीक बा इंजीनियरिंग करता इंजीनियरिंग ठीक बा तो सुन तरु हाँ हम तारा पसंद बानी कि नहीं खी पहले रोवा बताई ना हम पसंद बानी कि नहीं की। तू हाँ अरे तू तो बहुत सुंदर बाड़ू हम तारा के एक झलक दिखनी हनु हाँ हमरा प्यार हो गई हो लेकिन एगो बात बतावे के पड़ी कौन चीज। माने हमनी के बाबू तो बैठल बड़ लोग दुनू जाने हाँ हमरा बुझाता कि रिश्ता उतये बा हाँ ओमे कोनो शक का मामला नहीं खे। हाँ बात ई बा कि उहाँ कुछ ना पूछल गइला तारा खाना वाना बनावे आवेला कि ना आवेला रोटी बना लेवलू हाँ रोटी बना ले हवाई जहाज खानी नानू बनावेलू ना हवाई जहाज खाई ना बनाए सब्जी बना लेवलू हाँ सब्जियों बना ले तो देख लियो हम बैगन के सब्जी बहुत ज्यादा खानी बैगन का सब्जी। हाँ सवेरे तू हमरा के चाय दे दिया बिछौना पर हाँ चाय बनावेलू आवेला हाँ चाय बना लू राजा। जब बरसात होला हाँ तो लिट्टी
आ चोखा हमरा बड़ा पसंद है, हम बहुत खानी। ठीक बा बना तो दे। ई बना लेबू। हाँ बना दे। हमार माई बिया हाँ ओकर सेवा गोड़ हाथ तारा दाबे के पड़ी। ठीक बा, हम सब कोई के घर में कि जितना परिवार वाला लोग सब कोई के गोड़ हाथ दाबे। कर लेबू। हाँ सब कोई के। एगो गायो बकरी बाड़ी सन, हाँ जब लोग ना उठ रही हाँ। तब तारा गोबरो गोथार करे के पड़ी। सब कह दे। ठीक बा। अच्छा सब बात तो तय हो गई। अब एगो बात तू बतावो कि आज तक कोनो से प्यार वार कइले वइले बाड़ू कि ना? हम प्यार करे जात नहीं कि पढ़े जात रहने। उ नइखे नु कहतनी हम स्कूलों में जाने बारा पढ़े जात रहलू। हाँ ओ बरा कोनो से तनियो सुखी चाहे कुछ कोनो से प्यार मोहब्बत चाहे अफेयर चलल कि ना चलल? ना उकली हम नहीं कइले, बस हम खाली पढ़ाई करे जात रहनी। खाली पढ़ाई करे जात हाँ। रहलू। त एगो बात बतावो, तू आज तक कोनो से प्यार कइलहू नहीं खू तो तू आज हमरा से केंगा प्यार कर लेबू? बतावो। मने आज तक कोनो से प्यार कइलू ना कहतरू ना कहीं तो हम केंगा विश्वास करी कि तू हमरा से प्यार कर लेबू? अभी बियाह हुआ भइल बा कि ना रहू? ना हमार कहाँ बियाह भइल बा, हम तो खाली तोहरे से बियाह करे खातिर रहनी है। जब से सुननी है नु हाँ। तारा के देखनी है हाँ। तो वही से तो कहनी है बाबू हमरा तनी बतिया एक बार लड़की से 2 मिनट तनी अकेला में। हाँ चलो। इतना उम्र में रहो बियाह ना कोई नहीं तो हमरा से केंगे रहो बियाह कर ले? हैं? बड़ा भयानक सवाल दे दिया। चलो सवाल आज सुना, सब बात छोड़ा आ जाए दो जौन भइल तन गइल। माने हमरा खाली इहे एगो जाने के बा हाँ कि आज तक हाँ तू कौनो से प्यार कइले बाड़ू कि ना केहू से? कोइले बानी हम। हैं? ई केकरा से हो? अपना पापा जी से, अपना माँ से, अपना बहन से, अपना भाई से। बाप रे, तू तो हमरा के सनकाइए देलू। हैं? आ सुने ना, तनी हमर नंबरवा लिख लो। ठीक बा, जरूरत पड़ी त रात के बतिया लिया ही। हाँ लिखो 72 098 29 591। ठीक बा, कोनो दिक्कत होई तो फोन उन करी। जौन चीज कहबू तौन चीज लिया देम हम। ठीक बा। सुनो ना, हाँ बोली ना। हमरा बुझाता कि कंपनी से फोन आइल बा सर के, हाँ तो हम बतिया ली। ठीक बा, यहाँ रुकिए 2 मिनट तनी। देखत नहीं खसन। हेलो हेलो के बोलता रू? हेलो ए भुला गनी का? हम कजरी बोलता नी। जानता रू ता मोबाइलवा उठैनी है एकर डिस्प्लेवा फूट गइल बा आ ओकरे वजह से तार नंबरवा ना लौकल। वही से हमरा पूछे पड़ल कि तू के बोलत रू। अरे दादा, हम तारा का त हेमे नु बसा के धइले बानी। हेमे तारा बिनु रात के ओंघी नहीं खे लागता। हैं? कितना दिन के बाद एगो फोन कइलू, ये अच्छा बात बा, ठीक बात नहीं खे नु? अच्छा ठीक बा, कब आओ तनी भेंट करे? कहाँ बा? पार्क में भेंट हो जाए बरा। अच्छा, नौका पार्कवा में 4 बजे चल आवतनी हम। ठीक बा तो आई ना ना कोनो बात नहीं के आई। और सब सुनावो। कहाँ छोड़ के चल गनी हमरा के? अरे तनी हमरा बॉस का फोन आइल, बड़का बड़का कंपनी हमार चलेला। हाँ वो कंपनी है तो फोन आइल, सब मोबाइल से डील होता। चल आइल बानी तो का करी? हैं? बहस के फोन आइल। हाँ बहस के? हाँ। ई का करत रू? ता कमीना तुहारा बहस के फोन आइल हैं? हाँ, हमरा बॉस के फोन आइल। बहस के फोन आइल कि हम फोन कइल रहनी हैं? हमरा मोबाइलवा पर। हाँ हम मोबाइलिया पर चोटा तोरा मोबाइले पे हम फोन कइल रहनी आ हमरा पर ते तिलिया चलते पढ़ा के हमरा कहे तू दूसरा ठोर बतियाओ तरी। अच्छा जाए दो, माफ कर दो, माफ कर दो। एकर बाद सही से चल के अपने बाप से बता। ना ना ना, माफ कर दो, माफ कर दो। देखी लड़के के पढ़ाव में तो बहुत पैसा लागल बा, तो महंगाई के जमाना बा, देखल पढ़ाई बानी, कोनो काम बा बे पैसे का तो हो ही ना। आजकल कोनो काम बिना पैसा का होता नहीं है। तो वही में विशेष कुछ तो ना मांगे, लड़का के 4 चक्का एगो दे दे। हाँ
देखत पढ़ाई बानी खर्चा बहुत ज्यादा लाग गइल बा, पढ़ाओ लिखाए में बहुत पैसा लागल बा। विशेष कुछ तो मांगम ना हम रउआ से, आउ हम अपना खतर थोड़े मांगता नहीं। रउआ अपना दामाद के दे, बेटी के दे, राउरे न बेटी चढ़ी, हम के कौन चढ़न सब। तो 4 चक्का गाड़ी दे दे। 4 चक्का गाड़ी दे दे। हाँ 4 चक्का गाड़ी दे दे। ओकरा बाद में आधा किलो सोना के सिकड़ी दे दे, आ बबुआ को औठी दे दे, 5 सेट फुलाहा आ 5 सेट स्टील दे दे। आ बराती सन के खियावा के जोन बात बा, तो रात में मछली खिया दे, आ दिन में खोसी उसी बनवा के खिया दे। और जोन खर्चा बर्चा बा तो देखत पढ़ाई बानी। आ लेन देन के जो बात बा तो कैश 10 लाख रुपया दे दे। दूसर हम का कुछ कहे रउआ से। इतना लइका के मांग बा, हमनी लेके बा उतना। अरे कहे के बात ई बा कि जोन सामान रउआ देतनी तो हमरा के थोड़े देतनी। रउआ अपना बेटी के देतनी, हमरा के थोड़े देतनी रउआ। भैया अब का हुई तो? अच्छा तो का करे, बेटी जब जन्मौले बानी तो 2 कट्ठा 4 कट्ठा बेचिए के दे हम। चलो वो ठीक है भैया। देखत पढ़ाई बानी, महंगी के जमाना बा, आ 1 पैसा 2 पैसा में होखे वाला बा ना। अरे महाराज सोचला से कुछ थोड़े होई महाराज, सब ऊपर वाला पार घाट लगे। उठ के बैठी ऊपर, बैठी ऊपर। अरे सब कुछ ऊपर वाला करे महाराज, काहे टेंशन लेता नहीं। लड़का लड़की आते हुए सन वही लोग के खुशी में हम नहीं खुशी बाटे है महाराज। तो बबुओ बढ़िया से बातचीत कइल हनु। बातचीत कोई नहीं है, ठीक बा बाबू। माने ई रिश्ता हमरा मंजूर नहीं है। काहे रे? काहे से कि ई लड़की लायक हम खुद नहीं, ठीक बा। लड़की बहुत अच्छा बिया, लेकिन एकरे लायक हम नहीं। हमरा में बहुत सारा कमी बा। रउआ जितना भी पैसा देत रहनी हमरा के पढ़े के, ट्यूशन फीस देत रहनी, चाहे कोनो चीज हमरा के जितना खर्चा रउआ देत रहनी, हकीकत मानी तो हम पढ़ले नहीं छी। हम जितना हमरा के देत नहीं तो गइल बानी तो वहां एगो बुलेट मोटरसाइकिल किन ले बानी। रउआ ना कहनी कि हमार एडमिशन के बारी 2 लाख रुपया लगता, तो हम एडमिशन ना कराइनी, एगो बुलेट वहां मोटरसाइकिल किन्नी। अच्छा जितना रउआ ट्यूशन फीस देत रहनी उ सब पैसा के हम लड़की सन के मोबाइल में रिचार्ज करा के बतियावत रहनी। तो अब तो मानतनी हमरा से गलती हो गई, अब ओकरा के रउआ जौन सजा दे हमरा हर एक चीज मंजूर बा। चुतिया कही के पढ़े जात ली है कि घूमे जात ली है? हैं भैया सब पढ़ाओ बदमाश कही के, चुतिया कही के, हैं हेतना पढ़ाओ सब हमारे बर्बाद कर देलखी। हैं हेतना जितना पैसा कहले बा उतना हम पैसा देले बानी। जब पैसा मांगल बा एडमिशन करावे के, ट्यूशन पढ़े के, तब पैसा देले बानी। सब पैसा ही कहाँ उड़ा देलखी। हम का जानी कि ऐसा नारायक लड़का निकली। भैया यही पर कहत ने लड़का हेतना पढ़ले बा, हेतना इति करले, हेतना स्मार्ट बा, ये बतिया पर देखी ना। अच्छा हम तो धोखा खाते खाते भैया लोग बच गए। मने रउआ लगिन एकरा बाद कहीं रिश्ता तय करे तो पहले लड़का के आ ओकरा खानदान के अच्छा से जांच पड़ताल कर लेम, ओकरा बाद ही रिश्ता करम लगी। अच्छा रिश्ता के बात चलाएम लगी।
जब जब लड़की सन के शादी होला तो जब लड़का लड़की के देखे जाला तो लड़की से सवाल होला, लड़का से काहे ना सवाल होला? लोग कमेंट में बताए। भैया लोगन ई वीडियो रेवा लोगन के कैसा लागल एकरा के लाइक कमेंट शेयर जरूर करें। तो हम ये चाहे कि रउआ सबन अपना लड़का के जौन भी पैसा देता नहीं पढ़े के लिखे के, तो सबसे पहले वो लड़का के जांच पड़ताल क के तब पैसा दी, ताकि वो पैसा सही जगह पर यूज करता कि गलत जगह पर यूज करता। एकरा के रउआ सबन वीडियो देखी और देख के शेयर और लाइक करी। हाँ भैया, लाइक और कमेंट करना ना भूले। भैया ई वीडियो में रउआ देखनी है कि दहेज शादी अभी बहुत जगह जैसे ही रिश्ता बात चलता तैसे वहां से डिमांड लड़का और से फरमावल जाता कि हमरा दहेज कितना मिली। उ दहेज मिलला के बाद ये तय होता कि लड़की के देखे चलल जाएगी। लड़की के देखला के बाद डिसीजन तो लड़की पसंद बिया कि नहीं के पसंद। आज सब कोई जानता कि दहेज एक हमनी के समाज ला अभिशाप बा। जब तक दहेज के मामला बनल रही, दहेज के जन पटरी बा चलत रही, तब तक हमनी के समाज अच्छा से ना रही। हमनी के सब कोई एकत्रित होके के आ दहेज मुक्त अपन देश बनावे के।